हवा तू हाँ मां, अॼु वरी तुंहिंजे हिन सुरीले सास जे सुरनि में पंहिंजो प्यार ॿुधण लाइ तो वटि आई आहियां। ॾाढो मिठो सुर आहे सिंध जे हिन सुरीले साज़ जो। नसीर, जेतिरो हिन सास जो सुर मिठो आहे न, एतिरो ई तूं मूंखे मिठो आहीं। पोइ खण कसम। नूर मिठे जो कसम। हवा तोसां मुंहिंजो रत जो रिश्तो आहे, हिन साज़ सां मुंहिंजो रूह जो रिश्तो आहे। तो बिना अधूरो आहियां। हिन साज़ बिना पाण खे अकेलो महसूसु कंदो। मां हिन साज़ जे सुरनि में तोखे ॻोल्हींदो आहियां। ऐं पोइ तोखे मां मिली वेंदी आहियां, ईअं न? नसीर, पंहिंजी शादीअ जा ॾींहं अञा दूर आहिनि न? इन आस में ॾींहुं राति बेचैनी ऐं बेकरारी अथमि। बेकरारी मूंखे बि थींदी आहे। मां बि सोचींदी आहियां, अलाए कॾहिं चेट ईंदो ऐं तूं मूंसां लाऊं लहंदे। उहो ॾींहुं परे न आहे जो हिन साज़ वांगुरु असां पंहिंजा साह हिक ॿिए जे साहनि में उथींदासीं। कमदार सोना पखी ता है पंहिंजे दर जो, पर अलाए आखिरो किथे अथस। पुतार पंहिंजे राज जो पखी आ ऐं शेरल जी भेण बाबल कम पुट लॻो पियो आ। शेरल जी भेण माना त पक्षल जी थी आ। कंहिंखे ॾिनल वतल आ या अची आ? बाबा साईं, इहा ख़बर मालकन खां पवंदी। कमदार त पोइ जहिड़ो नालो अथई सोनो खान, अहिड़ो सोनो कमु करे ॾेखार। पुतार पीरीअ में परणो कंदो छा? ओ कमदार, जे पीरीअ में उन सां पणजी पियुसि न त जवानी वापसि वरी पवंदी। बाबा साईं, तुंहिंजो नीमक मल्हाबो ऐं छोकिरी जे मालकनि सां ॻाल्हाबो, कम पुट कबो। जी चवा रे चाहियूं खणी अच दिल भर दूध पती फटाफट। वे उस्ताद वे। माइट तू पाण दिल भर माण्हू ई सूमर खे कोडी कोडीअ में हुत करे त प्यारियो ई। जेकॾहिं नक हूंदुसि त वरी रांदि खेॾंदो ई कोन। शामिर जे असां मारियो आहे त मुतबर न थियूं। छोरा पाणी त प्यार पाणी घुरणो अथई त इज़त सां घुर, बाक़ी छोरा छोरा न चओ। माइट शेरल जो मारियल आहीं, उन जे साम्हूं घणो उॾाम न। अरे हलो त बात न हण। वात तो हणा। रात जो कयो चोरियूं, ॾींहं जो कयो अचे गुंडा गर्दियूं, सो बचे असांजे ॻोठ में। अरे वरी ॻाल्हि आई तो हथ कट छोकिरे मां।
आड़ वठी अंदर जी बाहि न मार। हाँ मारी ॾिसो त नहीं पा तू भौंक न मां भौंका थो, हाँ? भौंका थो मां। रात में मूंसां पुॼी ही नथो सघे। हाराइण जूं हिते जी बात थो हणे। सुमर खटण हारा राण जो कम आ, पंहिंजे जज्बात खे काबू में रख। हलाणी था हल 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 फुट हल। हलिया शेर हलिया। चांहि त पीअण दे। चाह हली घर पीअंदासीं। चङो तव्हां चांहि पियो, मां अचां थो मोटी। हे ॾिस अञा वे शमीर वे छोकरा चाह खणिया। मासी तुझे पुट तक होटल ते विड़ियो छॾ कमदार। शेरल पापा सब्र कर तूं, शाम अच जाए रेस फैसलो तुंहिंजे भले में कंदो, समझ ॻाल्हि। कमदार तूं ॾाढो ज़ोरावर आहीं यार। छॾ मूंखे न इन्हनि खे ॾियां अॼु ज़मरक। हल पापा कम पुट थी वेंदो, समझ ॻाल्हि कंहिंजी। कमदार शेरल छा केर विडियो आहे? यो सुमर साले जो पुट लोफर छोरो। पर बशकल खान तू खुट को न कर, तुंहिंजो पुट निधन को कोने को। रेस वॾो वेठो आ, कम पुट थी वेंदो। वाह घणो धक ते न लॻो अथई न। ना मां अदा झिड़नि जा मुंह बरनि में हूंदा आहिनि, तूं झिड़ो न कंदो कर। अधी अधी झड़ो मूं किथे कयो आहे? झड़ो त उन्हनि मूंसां कयो आहे। इस धक मूंखे आयो अथनि, सभु मूंखे था चओ। पुट तूं हाणे असांजो अकेलो सहारो आहीं। ख़ुदा खे मञ, हथ ॾी ॿधाए, अलाह खे मञ, हाणे झड़ो न कजांइ। अम्मा मां रुॻो झड़ो छो कंदुसि? मां चरियो आहे, गिद्दू बदल मूं छुटी आयो आहे। हा जेकर को हर मुंहिंजी गिची में पवंदो त माठ करे मां बि न वेहंदुसि। अदा मां मञा थी त तूं झिड़नि खां परे आहीं, पर छाजी पर लाइ ॾिनी अथई। हाणे उहो वक़्तु कोन्हे जो केर के जूता हाणे ॿियो चुप करे वेठो हुजे। शेर अबा अलाह ख़ैर कंदो, पर हाणे कंहिंजे फसादनि में न पइजांइ। न पवंदुसि मां, ठीकु आहे। अलमदीना केमिकल शॉप हिते खुलियल हैंड वॉश, डिश वॉश, हार्पिक, ब्लीच, फिनाइल, सर्फ ऐं स्वीप दस्तियाब आहिनि। हैंड वॉश 120 रुपया किलो, हार्पिक 140 रुपया किलो, स्वीप 80 रुपया किलो, फिनाइल हाई क्वालिटी जो 120 रुपया किलो, फिनाइल नॉर्मल क्वालिटी 90 रुपया किलो, शाहीन कपड़नि ऐं थावनि ऐं शीशनि खे साफ़ करण लाइ 80 रुपया किलो, सर्फ गोल्डन 150 रुपया किलो, सर्फ सिल्वर 120 रुपया किलो, ब्लीच अछनि कपड़नि जा दाग साफ़ करण लाइ 80 रुपया किलो, लेमन मिक्स थावनि साफ़ करण लाइ 120 रुपया किलो। हफ़्ते जे लाइ नंबर नोट करना 03138562 ॿुधार हाणे कम सफ़ा पुट थियो। शेर लई सुमर जे जहिड़े तव्हांजा रस्ता ई सिधा करे छॾिया। और कीअं कमदार? ॿुधार शेर खे पंहिंजी बलवानी ते नाज़ आ। सुमर वारा पी समेत चोर खान एॾा त मथे फिरियल अथई जो कंहिंजी गिचीअ में हथ विझंदे देरी कोन था कनि। कमदार तुंहिंजो मतिलबु आहे त असां शेरल खे मदद करण जी आछ कंदासीं, माण्हू बि ॾींदासीं, पुलिस जो सिमो असां खणंदासीं। जीअं सूमर सुभाणे को कदम खणे ऐं शेरल उनखे सिधो सो जवाब ॾेई सघे, ईअं न? ईअं पोतार शेरल त न हथ रखियो त इहा हवा काॾे वेंदी? इहा ई त अंदर में उर्खुर अथमि त इहा हवा
कॾहिं असांजे मथां खुलंदी। हा बा इहो शेरल इहे सम्झ त कम पुट थी वञे त पोइ शेरल सां सूमर अटकियो सॼी ज़िंदगी सिधो थी न हलंदो। अदा हाणे हिकिड़ो रस्तो मां थो ॾिसां तोखे। कहिड़ो रस्तो? को तरीक़ो कढी शेरल खे मौत था ॾियूं। शेरल खे मारींदासीं, सुभाणे थाणा ई कोर्टूं असांखे छॾींदियूं। अदा जेल जवाननि जो मर्क आहे, कोर्टनि में कंधार थी बीहंदासीं। केरु नालो वठंदो असांजो? चार चङा असांजा बि आहिनि जेके हर मसइले ते असांजे पारां ॻाल्हाईंदा। पर शेरल जंहिंजे पोयां आहे उहो आहे सरदार जनेसर खान। ऐं जनेसर खान उहो वॾेरो आहे जंहिंजे आॾो तर जा सभु वॾेरा मुंहं बंदि करे वेहंदा आहिनि। ठीकु आहे अदा, मारियूंसि नथा पर हथ पेर था भञूंसि। हाणे हथियार साण हूंदा, जिथे बि गॾियो त गोलियुनि सां गोॾा परूं हूंदसि ऐं हलण खां हलाक कंदोमांसि। पोइ जे जनेसर खान विच में आयो त फ़ैसिलो ॾींदासीं। फिलहाल बाहि त मारियूं। तारे हारी सफ़ा चंटा लगा पिया, कमी कोन पिया कनि। इन्ही थमान मार तॾहिं हे थाणनि मां किन कढियो अथनि। हाणे थाणनि जो फसल ॾिस, सफ़ा कम पुट लॻो पियो आहे न। कमदार सोना नालो जहिड़ो सोनो थई न, कम बि अहिड़ो सोनो करे ॾेखारियो थई। अरे कमरी क्या बनी जो चंटा के जा बोतारा जी बादशाही जो खैर। खैर खैर हुजे भी खैर। शेरल सुणा अबारेस तो ते एडो त राज़ी थियो आ, वञी थिया खेर। हिक न 7.5 खेर। सदके सदके कमदार सोना, सदके कमदार सोना। वॾेरनि जे वड़ खे तूं ई समझी सघी थो, बाक़ी पंहिंजो इश्क आहे पहलवानीअ सां। वॾेरो जनेसर भाईंदो आहे न, इन्हे करे पटे जबल जी जूई में आयो आहे। हाँ शेरल बाबा, मां भी बनीअ जी सार संभाल लाइ हिते आयो हुअसि। सरदार मूं भी सोचियो हो त अॼु तव्हां सां मिली अचां, सुभाणे कंहिं ॾिठी आहे। जवानी माणी तू त हाणे मुंहिंजो पंहिंजो आहीं। हाणे पंहिंजो आहियां? ॿुधार अॻे पंहिंजो कोन हुअसि छा? शेरल सुणा जॾहिं खां तुंहिंजे ऐं सुमर जे विच में झेड़ो थियो आहे, तॾहिं खां रेस वटि तुंहिंजी इज़त अञा वधी आहे। छो जो तूं पहलवान आहीं, सुमर वांगुरु हरू भरू हथ कोन थो हणी, कम पुट थो करी। कमदार सोना, सरदार चनेसर इन तरह जो अमीर आहे, मूं ग़रीब सां संगत रखी अथसि, इन में मुंहिंजो मान वधियो आहे। शेरल सुणा अञा बि मान वधंदी जे रेस जो कम पुट करे विझी त। कमदार वॾा, रेस जो मूं मिसकिन में कहिड़ो कमु फाथो आहे? शेरल बाबा मिट्री करणी आहे। पोइ तारा कंहिंसां था मिटी कयो? शेरल सुणा रेस तोसां मिटी कंदो, कम पुट थी वेंदो। पोइ तार मूंसां मिटी कंदो कमदार? मां भला सरदारनि जी जुतीअ में पेर कीअं पाईंदुसि? शेरल भुलज न, रेस परणबो। रईस परणो कंदो? हाँ शेरल बाबा, मां परणो कंदुसि तव्हां वटां। तव्हां परणो कंदो असां वटां? किथे तव्हांजी नज़र मुंहिंजी भेण ते त न आहे? हाँ शेरल, सोन में तुरंदी तुंहिंजी भेण, चांदीअ जे पींघनि में पलबी तुंहिंजी भेण। शेरल सुणा सुभाणे जे रेस सां मिटी माइटी कंदो त अध मिल्कत जा मालिक थींदो ऐं गाटो हीअं करे हलंदो। कमदार सोन
चांदी वही माल मिल्कत जी लालच उन्हनि खे ॾे जेके लोग भी ईअं ई लालची हुजनि। रही ॻाल्हि मिट्री ऐं माइट्रीअ जी, उहा तव्हां सां कॾहिं बि कोन थींदी। शेरल थधे दिमाग़ सां सोच, जज़्बात खे काबूअ में रख, पोइ फ़ैसिलो ॾे। वॾेरा थधे दिमाग़ सां त सोचियां पियो ऐं जज़्बात खे काबू में त रखियो बीठो आहियां, तॾहिं त तूं पंहिंजे पेरनि ते बीठो आहीं। रही ॻाल्हि मिट्रीअ जी, मुंहिंजी भेण जी मिट्री नंढे इलाइक़ो मुंहिंजे पुपाट सां थियल आहे। हिन जी माना इनकार तो करी? हाँ, अॼु बि इनकार आहे त सुभाणे बि इनकार आहे। तोखे खुद तो जवाब आहे, खुद तो जवाब। ना अम्मा, जेको किनारीअ ते भरियल वॻो आहे न, उहो त ॾे, मामे मलूकारनि जी शादीअ ते पाए वञा। छिती थी आई छा? नओं वॻो ॾाजे जो कढी ॾेई छॾे त तूं पाए वञी। मोटी अची लाहे रखंदसि, ॾे न वॻो। न कोड़ी, ॿ वॻा त ठाहिया अथमि ॾाजे जा, ॾिठा सो अथई, पर अखियुनि में अची सूर पियो थी। राजे वारा छा चवंदा त भागुल पंहिंजी धीउ खे पातल वॻा ॾिना आहिनि ॾाजे में। त पोइ कहिड़ो पायां वॻो? हू ॿियो पियो अथई न भरियल, उहो खणी पाए वञ, केरु कोन चवंदी कुझु। अदा शेरल जे ॻोठ मलूक ॾखण जे पुट जी शादी आहे। मोकियो वाह जो आहे। छाजो मोकियो? शेरल जो फुफाट नज़ीर शादी जे भंडर वठण लाइ वियल आहे ऐं घर ख़ाली अथसि। मोकियो वाह जो आहे। तुंहिंजो मतिलब त नज़ीर जे घर खे बुहारी ॾेई सामान खणी अचोसि? हा अदा, शेरल सां मुंहुं ज़ोराई करण लाइ इहो पहिरियों तक ज़रूरी आहे। त पोइ वठ जारी, हू बि शादीअ जे सुध समाह में हूंदा, पाण पंहिंजो कमु करे ईंदासीं। अल्लाह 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 अल्लाह। मलूक ॾखण असांजो मिट आहे, शादी आहे, ख़ुशी आहे। वालेकुम अस्सलाम। बिस्मिल्लाह, बहारियो अदा ख़ुश या ख़ैर। संगा ट्राट लगी पई आहे, ख़ुश आयो बहारियो या ख़ैर। बेहो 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 बेहो। दुश्मनन के
भाई चोर चोर जा पोट न विदेट ये फायर के जान चाचा हां हाथ दसो हेलो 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 अल्लाह सरगम दुखम दुखम